अल्लाह से क्या फरमाया, वलिल्लाहि अलन्नास हिज्जुल बैत अल्लाह ताला बैतुल्लाह के बैत सजवा, घर सजवा, यो इब्राहिम ऐं इस्माइल ठाहियो हो। चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मदीने वारो साईं फरमाईंदा हा, उहे मस्जिदूं जन खे अल्लाह जे नबीअनि ठाहियो। सुभान अल्लाह। पाण फरमाईंदा हा, बैतुल मक़दस खे बिन नबीअनि बणायो, हिकिड़ो दाऊद अलैहिस्सलाम, ॿियो सुलेमान अलैहिस्सलाम। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, बैतुल्लाह के भी बिन नबीअनि बनायो, हज़रत इब्राहिम ऐं हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम। पाण फरमाए था, मस्जिद नबवी खे मां मोहम्मद बनायो। पाण फरमाए ला तुशद्दुर रिहाल इल्ला इला सलास मसाजिद। यार हिकिड़ो ज़रूरी मसइलो अची वियो ज़हन में, तव्हांखे ॿुधायां, तवजो कजो त ॿुधायां। ही मसइलो मूं तव्हांखे कॾहिं कोन ॿुधायो, अॼु नए सिर ते तव्हांखे ॿुधायो। ऐं इहो मसइलो तव्हांखे कमु ॾींदो, कमु तॾहिं ॾींदो जॾहिं मुंहिंजी ॻाल्हि तव्हां सम्झंदव। जे न सम्झो न त वाह बि तव्हांखे फेराए खणी पट ते हणंदा। पर जे तव्हांखे मसइलो मुंहिंजो यादि हूंदो त तव्हां वरी वहाबी खे फेराए हणंदो, जो टंगू उभियो हूंदुसि। तव्हांजी यारो ॻाल्हाए न सघंदो इंशाअल्लाह ताला। ॻाल्हि मुंहिंजी ज़हन में रखो, यादि कंदो न बाबा? चओ इंशाअल्लाह अज़्ज़ व जल्ल। ऐं मुंहिंजा दोस्त नबी बाबा फरमाता, ला तुशद्दुर रिहाल इल्ला इला सलास मसाजिद। तवज्जो कजो, नबी पाक अलैहिस्सलाम फरमाइनि था, उठनि ते कजावा न ॿधजो, घोड़नि ते हन्ना न रखिजो, ज़ीनूं न रखिजो। उठनि ते कजावा रखी, घोड़नि ते हन्ना रखी सफ़र न कजो। जेकॾहिं सफ़र कयो त टिनि मस्जिदुनि ॾे सफ़र कयो, हिकिड़ो बैतुल मक़दस ॾे, ॿियो काबतुल्लाह वारी मस्जिद ॾे, ॿियो मां मोहम्मद वारी मस्जिद ॾे। बाक़ी ॿिए पासे सफ़र न कजो, न कजो, न कजो, न कजो। हाणे इहा हदीस बुखारी शरीफ़ में भी आहे, सियासता जे ॿियनि किताबनि में लिखी आहे, ऐं बिल्कुलु मोतबर हदीस आहे। वाह बि चवंदा ॾिठी, नबी साईं जलियो आहे, भिटाई ते न वञो, कलंदर ते न वञो, साईं वरियल शाह ते न वञो, पीर फिरोज़े वारे ते न वञो, सोणे साईं पीर मोहम्मद इब्राहिम जान जी ज़ियारत ते न वञो, कलंदर ते न वञो, साईं मखदूम नूर रहमतुल्लाह ते न वञो, हज़रत गौसुल आलमीन ते न वञो, काॾे बि न वञो, पीर जे पीर अब्दुल कादिर जीलानी बगदाद वारे ॾे बि न वञो। वञो त सिर्फ़ टिनि मस्जिदुनि ॾे वञो, बैतुल मक़दस ॾे वञो, मके पाक ॾे वञो, मस्जिद नबवी ॾे वञो। पोइ तव्हां पीरनि ते छो था वञो जॾहिं नबी पाक हदीस में मनो कई आहे? अब सम्झ में ॻाल्हि तव्हांखे आई? थोड़ी ॾुखी आहे पर सोचिजो, हदीस सही आहे। चओ हदीस सही आहे। ऐं नबी पाक मनो थो कयो, ला तुशद्दुर रिहाल, न ॿधा वेंदा कजावा इल्ला इला सलास मसाजिद। जेकॾहिं कजाओ ॿधबो, घोड़ो तयारु कबो, उठ तयारु कबो त टिनि मस्जिदुनि खां सवाइ ॿिए पासे सफ़र न कबो। पोइ तव्हां छो था पीरनि ते वञो, हदीस जी मुखालफ़त था कयो। रोज़े धणी जा मुरीद पीर ॻोठ वञी था पहुचनि, ॿियनि पीरनि जा मुरीद ॿियनि पीरनि जे दरगाहुनि ते था वञनि। जॾहिं नबी साईं मनो थो करे त न वञो, पोइ छो था वञो? चओ त हदीस सची आहे, पर वहाबी वॾो धोखेबाज़ आहे। वहाबी जंहिंजी यारी आहे सो न ॻाल्हाए, बाक़ी जंहिंजी यारी न आहे सभु ॻाल्हाए। वहाबी वरी बि चओ, वहाबी धोखेबाज़ आहे। हदीस मां धोखो थो ॾे,
नबी करीम इहे कोन चयो आहे ॻाल्हि असुल ही आहे हुज़ूर पाक अलैहिस्सलाम फरमाइनि था त घणे सवाब हासिल करण जी नियत सां छा हिन वारा बि ॻाल्हायो हिन वारा बि ॻाल्हायो स्टेज वारा बि ॻाल्हायो माशाअल्लाह केतिरा आलिम आहिनि स्टेज ते आलिम वेंदा आहिनि सही सभु आलिम अथव मौलवी मथे था हैरान थी सोचे सभु ॾाढनि वारा त मौलवी त बेदाड़िया कितने मौलवी हैं ये सारे आलिम बैठे जी माशाअल्लाह माशाअल्लाह तू अला कने दी दे जो पत्ते मां सेफ्टी मां तो कढ बाबा नबी पाक छा थो चवे हिन ॾियारियो त घणो सवाब हासिल करणो अथव त मस्जिद में टिन ॾे वञो ॻाल्हायो बाबा ॻाल्हायो छा घणो घणो सवाब सभई चओ छा बुलंद आवाज़ सां चओ जेकॾहिं तव्हांखे घणे सवाब कमाइण जी नियत आहे त मूंखे घणो सवाब मिले मदीने वारो साईं फरमाए थो बैतुल मक़दस वेंदे उते हिकिड़ी नमाज़ पढ़ंदे तोखे अल्लाह से 25,000 नमाज़ जो सवाब ॾींदा जेकॾहिं मदीने वारी मस्जिद में ईंदे तोखे अल्लाह जी ज़ात 50,000 नमाज़ जो सवाब ॾींदो पर जेकॾहिं तूं मके वारी मस्जिद में ईंदे त तोखे अल्लाह जी ज़ात लख नमाज़ जो सवाब ॾींदो सम्झ में आयो घणो सवाब हासिल कंदो तो त काॾे वञो टिन मस्जिद चओ घणनि काॾे वञो कहिड़ियूं बैतुल मक़दस वारी मस्जिद नबवी ऐं बैतुल्लाह वारी घणो सवाब हिते मिलंदो बाक़ी जहिड़ो टंडे जान मामा जी नमाज़ मस्जिद में सवाब ओड़ो जुमे जी मस्जिद में सवाब ओड़ो पीर ॻोठ जी मस्जिद में सवाब ओड़ो कलंदर जी मस्जिद में सवाब ओड़ो मुंहिंजा दोस्त गुलज़ार खलील वारी मस्जिद में सवाब पूरी रोज़ ज़मीन जूं बाक़ी मस्जिदूं बुज़ुर्गनि जूं अल्लाह वारनि जूं ज़रूर आहिनि पर सवाब सभिनी में हिकु जेतिरो आहे घणो सवाब मिलंदो टिनि मस्जिदुनि में मिलंदो कंहिं माण्हू दरगाह रोज़े घड़ी रहमतुल्लाह अलैहि वारी मस्जिद में नमाज़ पढ़ी ऐं ॿिए वरी माण्हू नमाज़ पढ़ी नवाब शाह जे जामे मस्जिद में ॿिन्हीअ खे हिकु जेतिरो सवाब मिलंदो कंहिं बि ॿी मस्जिद खे इहा फज़ीलत नाहे जो उते घणो सवाब मिले घणो सवाब बसि 3 मस्जिदूं आहिनि हिकिड़ी शाम वारी ॿी मदीने वारी ॿी बैतुल्लाह वारी हुज़ूर इहा तो ॻाल्हि करे त घणे सवाब जी नियत सां इन्हनि 3 मस्जिदुनि ते सफ़र कयो बाक़ी ॿिए सफ़र खां त मां मोहम्मद झॼा वई कोन थो मिसाल हेॾे ॾियारियो सलात पढ़ो त मिसाल सम्झ में अचेव सल्लल्लाहु हाणे मां तव्हां खां पुछां थो त ॾियो ख़बर टंडे जान मोहम्मद में तव्हां रहो था पर अव्हां जो वालिद साहब बाबो साईं बिगड़ी में वेठो आहे मदीने वारे साईं फरमायो जेको पुट सुबुह जो निकिरे त मां अबे जी वञी ज़ियारत करे अचां सफ़र कई उठ ते चढ़ियो घोड़े ते चढ़ियो मोटरसाइकिल ते चढ़ियो इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था इन पीउ जी ज़ियारत जे लाइ सफ़र कयो आहे जीअं जो वञी पीउ जो दीदार कंदो मां अल्लाह जी ज़ात खे क़बूल कयल हज जो सवाब ॾींदो आहियां अबे अम्मा जी ज़ियारत लाइ सफ़र जाइज़ चओ
अबे अम्मा जी ज़ियारत लाइ सफ़र हिक ॻाल्हि वरी ॿुधो हिकिड़ो माण्हू आहे जेको चवे थो मां चंडे जान मोहम्मद मां मदरसे में पीर जे ॻोठ में जामिया राशिदिया में वञी पढ़ा तालीम हासिल कया कुरान पढ़ा हदीस पढ़ा गौर हदीस कया कंडे जान मां निकितो मुंहिंजा दा पीर ॻोठ में सफ़र कंदो कंदो हज नियत कहिड़ी आहे त इल्म वञी पढ़ा कुर्बान वजा मदीने वारे साईं ता पाण फरमाइन था जरी तालिबुल इल्म घर रखा निकरदो आ जेसी ताईं मदरसे में पहुचंदो आ अल्लाह जी रहमत जा मलाइक पंहिंजा नूरानी पर उन तालिबुल इल्म जे पेरनि जे हेठां विछाईंदा मलाइक चवंदा त तालिब तूं वञी तो क़ुरान पढ़ण तो जा पेर असांजा नूरानी पर हाणे ॿियो मसइलो वेठो त इल्म लाइ सफ़र करण बि चवंदा हलो जेकॾहिं को माण्हू चंडे जान मोहम्मद में आहे हुनखे ख़बर आहे त वापार जे लिहाज़ सां घणो नफ़ो हैदराबाद में आहे मां पंहिंजे मस्जिद जी हलाल जी कमाईअ लाइ चंडे जान मोहम्मद खे छॾे हलाल कमाइण जे नियत सां वापार जी नियत सां हैदराबाद वञे थो अल्लाह पाक जल जलालहू अमन वारो जो हबीब फरमाए थो तुंहिंजो इहो वापार वारो सफ़र बि हिलाल हिकिड़े जो दीनी भाउ तव्हांजे कंडे जान मोहम्मद में थो रहे ॿियो उनजो भाउ मीरपुर ख़ासि थो रहे का दुनिया जी लालच कान्हे खुदा कारण जी दोस्ती आहे हू बि नेक आहे हू बि नेक आहे हिकिड़े नेक भाउ चयो त मां पंहिंजे नेक भाउ सां मीरपुर ख़ासि में मिली अचां कुर्बान वञा मदीने वारे साईं तां हिकिड़ो मुस्लमान भाउ जंहिं पंहिंजे भाउ जे सफ़र करे रवानो थींदो आहे मां अल्लाह जी ज़ात नबाने जे विख विख ते नस्ल जो सवाब ॾींदो आहियां इहो सफ़र बि बाक़ी गुनाह कयो बेटाई बाक़ी गुनाह कयो रोगे धणीअ बाक़ी गुनाह कयो हज़रत मखदूम साहब सरवर नूह बाक़ी ॿियो कयो सोने हज़रत सुल्तान लाहौलिया बाक़ी ॿियो कयो हज़रत बहाउद्दीन ज़करिया मुल्तानी अरे वापार लाइ सफ़र जाइज़ आहे तालिबुल इल्म खे सफ़र करणु जाइज़ आहे हिक ॿिए सां मुलाक़ात लाइ सफ़र करणु जाइज़ आहे अबे अम्मा जी ज़ियारत लाइ सफ़र करणु जाइज़ आहे त अल्लाह वारनि जे दीदार लाइ वञण बि जाइज़ आहे हुन हदीस में मनो छाजी आहे त हिकिड़ी मस्जिद खां ॿी मस्जिद खे छॾे घणे सवाब जी नियत सां न वञो घणो सवाब रुगो जी 3 मस्जिदनि में आहे बाक़ी पूरी रूह ज़मीन में मस्जिदनि में सवाब हिक जेतिरो आहे मदीने वारो ॻाल्हि करे हिकिड़ी भागा वरी ॻाल्हि ठाहिण बि ऐं हणनि कूड़ वरी कंहिंखे चयो रसूलुल्लाह जे मथां त नबी साईं मनो कयो आहे पीरनि ते हाणे किथे नबी साईं मनो कई आहे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त ईअं बि फरमायो आहे हिकिड़ो मोमिन भाउ ॿिए भाउ सां मुलाक़ात लाइ वेंदो आहे मलाइक हिक ॿिए खे चवंदा तव्हां शाहिद वञो अल्लाह से ॿिन्ही खे बख़्शे छॾियो आहे तव्हांखे हिकिड़ी 20 हदीस ॿुधायां तव्हांखे मज़ो अचे सलात पढ़ो सल्लल्लाहु हुज़ूर करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमायो क़यामत जो ॾियारो थींदो अल्लाह पाक पंहिंजे अर्श जे साॼे पासे चओ सुभान अल्लाह कहिड़े पासे नूर जी कुर्सी रखंदो हुज़ूर तां सदके वञा हुज़ूर उम्मत जी रहनुमाई फरमाई पाण फरमायो मतां सम्झो त ही साॼो आहे ही खाॿो आहे अल्लाह पाक जो अर्श चारई तरफ़ साॼो पासो आहे खुदा जे अर्श में खाॿो जो खाॿो खुदा जे अर्श में खाॿो कोन्हे पर अल्लाह सी पंहिंजे अर्श जे चौधारी नूर जूं कुर्सियूं तव्हां असांजे लाइ काठ जी रखी आहे हुज़ूर फरमाया त उहे कुर्सियूं छा जूं हूंदियूं माण्हू पुछंदा मुंहिंजा कुर्सियुनि ते कहिड़ा नबी वेहंदा अल्लाह ताला फरमाईंदो नबी कोन वेहंदा या इलाहुल आलमीन भला कहिड़ा सहाबी वेहंदा अल्लाह ताला फरमाईंदो सहाबी बि कोन वेहंदा
या इलाहल आलमीन भला केड़ा वली वेंदा अल्लाह ताला फरमाइंदो वली बि कोन वेंदा या इलाहल आलमीन भला आलिम वेंदा अल्लाह ताला फरमाइंदो आलिम बि कोन वेंदा माण्हू हैरान थी वेंदा त न को नबी वेंदा न को सहाबी वेंदा न को वली वेंदा न को आलिम वेंदा बाक़ी केर वेंदा मदीने वारो साईं फरमाए थो अल्लाह ताला फरमाइंदो मुंहिंजे उम्मत वारा उहे शख्स जेके दुनिया में एक ॿिए सां ख़ुदा कारण मोहब्बत कंदा हुआ उहे वेंदा सुभान अल्लाह तव्हांजी असांजी साईं पीर मोहम्मद अयूब जान सां मोहब्बत ख़ुदा कारण या दुनिया कारण मुसां तव्हांजी मोहब्बत दुनिया कारण ख़ुदा कारण मुंहिंजी बि तव्हां सां मोहब्बत ख़ुदा कारण नबी पाक अलैहिस्सलाम फरमाइता जेके दुनिया में हिक ॿिए खे ख़ुदा कारण भाईंदा हुआ मां न वॾेरो न ज़मींदार न वज़ीर न क़ौमी असेंबली जो मेंबर न सूबाई असेंबली जो मेंबर न को वज़ीर आज़म ख़ुदा बचायो वज़ीर आज़म खां न त इहे पादर ख़ाइजन हाजी नवाज़ शरीफ़ खां था अॻे ई कजो वरी रहिजो कंदो हाणे रही कोई वरी पूरत करे छॾियो कोरट ख़ैर जो मुंहिंजे मुर्शिद करीम 10 साल अॻु में फरमायो कि सही छठ धणी अॼुकल्ह माण्हू किल्प हलाई आहे ॿुधो 10 साल अॻु में पीर साईं फरमायो त नवाज़ शरीफ़ खे कोरट ना हल कंदी दुनिया ॾिसंदी जज ना हल कंदा पर पाण इहे फरमाता जे मां जज हुजां हा त अॼु ई ना अहल करे छॾियां पीर साईं छटो घणी बादशाह जी 10 साल खां पोइ साईं ॾेखारी आहे ख़ुदा दोस्तो असां वज़ीर आज़म न आहियूं असीं ग़रीब आहियूं मदीने वारे जे दर्जा कुता आहियूं ख़ुदा करे उन जी हा ग़ुलामी असांजे दरगाह में बाबूअ दरगाह में क़बूल कयो तव्हांखे असांखे किथां मिलियो आहे सभई ॻाल्हायो न थोरा ईअं हथ नथे खणी चओ त मदीने वारे खां किथां मिलियो अथव ॿुधो ॿुधो आशिक़ थो चवे ला रब्बिल अर्श जिसको जो मिला उनसे मिला ला रब्बिल अर्श जिसको जो मिला उनसे मिला लाव रब्बिल अर्श जो तो मुखे अर्श वारे रब जो कसम आ जो कसम आदा बाला दे जाओ तकदी पियो इन मौलवी हणी असा जा कम लाए नशा टोड़े छे बवाली बंद जो कुर्तो पियो बस बस लगो वेठो बस बस लगो वेठो कुतो तो पुटो कर जाओ बीमार कोई बड़ा नशा ही टोड़े मुखे मज़ो ईंदो आहे जॾहिं आशिक़ ठरनि पैसा न ॾियो मुस्तफ़ा जो शान ॿुधो हिन ॾिहारियो ला रब्बुल अर्श तो मुखे अर्श वारे रब जो कसम आला हजरत अजीमुल बरकत मुजद्दिद मिल्लत आला हजरत इमाम अहमद रजा खान कहे तो मुखे अर्श वारे रब जो कसम जिसको जो मिला उनसे मिला जैसे भी जो कुछ मिलियो आहे के मदीने वारे साईं खां मिलियो ला रब्बिल अर्श जिसको जो मिला उनसे मिला ला रब्बिल अर्श जिसको जो मिला उनसे मिला बटती है कौनैन में नेमत रसूलुल्लाह की वो सुन्नी सुभान अल्लाह जोर से
बटती है कौनैन में नेमत। हारो झोली तेरी तंग है, उनके यहाँ कमी नहीं। झोली तेरी तंग है, उनके यहाँ कमी नहीं। झोली तेरी तंग है, उनके यहाँ कमी नहीं। बटती है कौनैन में नेमत रसूलुल्लाह। हिरने हारो अञा भी मज़ेदार ॻाल्हि थो करे, चवे तो देखनी है हशर में इज्जत रसूलुल्लाह की। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। देखनी है हशर में इज्जत रसूलुल्लाह की। वो जहन्नमा में गया जो उनसे मुस्तग़नी हुआ। जेको नबी करीम जी परवाह नथो करे सो दोज़खी आहे। वो छाहे वो जहन्नम में गया जो उनसे मुस्तग़नी हुआ। है खलीलुल्लाह को हाजत रसूलुल्लाह की। है खलीलुल्लाह को हाजत रसूलुल्लाह की। देखनी है हशर में इज्जत रसूलुल्लाह। बता उर्दू सम्झ में न अचे सिंधी में ॿुधायां कीअं नबी साईं जी इज़त ॾिसबी। हिन ॾियारियो जेको ॾियारे थो कीअं नबी साईं जी इज़त ॾिसबी। हिन ॾियारियो हशर वेल हूंदा सवेरा जराणा, सनी में मोहम्मद परे खां सुञाण। हशर वेल हूंदा सवेरा जराणा, सनी में मोहम्मद परे खां सुञाण। कीअं सुञाणा दे चवे तूं हूंदुसि छोटे कारे जो झंडो हथल में, जिए गुल गुलाबिया सोहड़ो गुलन में। जिए गुल गुलाबिया सोहड़ो गुलन में। मुझे मुस्तफा पाका पदरो लखन में। जिए गुल गुलाबिया सोहड़ो गुलन में। तो चवे शुक्र कर महेसरा शफादार मिलियो, पको साथ दीदड़ वफादार मिलियो। जोर सा सुभान अल्लाह। शुक्र कर महेसरा शफादार मिलियो, पको साथ दीदड़ वफादार मिलियो। गुलाम नबी चए थी खुशी हर वतन में। जिए गुल गुलाबिया सोहड़ो गुलन में। दो सुभान अल्लाह। जिए गुल गुलाबिया सोहड़ो गुलन में।
इंशाअल्लाह तबारक व तआला उम्मीद आसरो रखी वेहो महबूब करीम जे ज़ात सां गॾु हूंदासीं ऐं हबीब जे सदके तव्हां असांखे हज नसीब कंदो वञा मुल्क अरब ॾे मां लबैक पुकारिया मां कया अरब वतन पंहिंजो छॾिया सिंध खे विसारे मां अल्लाह से मोजी भी हाज़री कबूल फरमाए अवां जी भी कबूल फरमाए फ़कीर असांजे जान बली के खुदा वॾी हयाती बख्शे आराम इत्मीनान सां जे वेठा हो ये मज़े सां वेहो ऐं सोर सां सुभान अल्लाह चओ त साईं तव्हांखे वाहिर ॿुधाईंदो इंशाअल्लाह